नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन छत्तीसगढ़ के कोन जगह ले समाचार सुनत हव, कमेंट बॉक्स म जरूर बताहा। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। बलौदाबाजार हिंसा म भीम आर्मी क्रांतिवीर के संस्थापक गिरफ्तार, अब तक 133 लोगन मन के होइस गिरफ्तारी। किशोर नवरंग के ऊपर 10 जून के हिंसक प्रदर्शन कराए के आरोप। आप मन ल बता दें कि हिंसा अउ प्रदर्शन के बाद ले ही किशोर नवरंग फरार रहिस। किशोर नवरंग के ही आह्वान म पूरा प्रदेश भर ले सतनामी समाज के लोगन मन बलौदाबाजार पहुंचे रहिन। फिलहाल हिंसा भड़काए के मामला म पुलिस गिरफ्तार करे जा चुके हे। जांजगीर चांपा म सड़क हादसा म तीन लोगन के मौत, दू लोगन मन गंभीर रूप ले घायल। सवारी बस दू मोटरसाइकिल ला मारिस ठोकर, तनाव के माहौल। मामला जांजगीर चांपा जिला के मेहंदी गांव म तेज रफ्तार सवारी बस के भारी लापरवाही के मामला आगू आए हे। फिलहाल मृतक के परिजन मन मुआवजा के मांग ल लेके सड़क म चक्का जाम करे रहिन। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के बेरा म ग्राम पंचायत नगरीय निकाय संग जिला स्तर म गरिमामय रूप ले 10वां योग दिवस 21 जून के मनाए जाही। जिला के सबो ग्राम पंचायत म बिहनिया के 7 बजे ले सामान्य योग प्रोटोकॉल के प्रदर्शन होही। सांसद लोकसभा जांजगीर चांपा श्रीमती कमलेश जांगड़े होही मुख्य अतिथि। सिकल सेल के स्क्रीनिंग अउ जागरूकता ल लेके कलेक्टर अउ जनप्रतिनिधि मन के मौजूदगी म जिला स्तरीय कार्यक्रम होइस आयोजित। कलेक्टर अउ जनप्रतिनिधि मन हरा झंडी दिखा के सिकल सेल उन्मूलन के प्रचार प्रसार वाहन ल करिन रवाना। खंड चिकित्सा अधिकारी मनरेगा ले कम मजदूरी देवत हे। एती जैरीपुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र जैरीपुर म पाँच ले छह कर्मचारी हे, जिहां मजदूरी के भुगतान 250 रुपया ले 300 तक ही दिए जाथे, जबकि सामुदायिक स्वास्थ्य केंद्र जैरीपुर म जीवन दीप अउ कलेक्टर दर ले घलो कम मजदूरी मिलत हे। राजधानी म कांग्रेस नेता राहुल गांधी के जन्मदिन म रक्तदान शिविर के होइस आयोजन। कांग्रेस के दिग्गज नेता मन दिन हे बुधवार के जिला कांग्रेस भवन म पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के मौजूदगी म छत्तीसगढ़ प्रदेश युवा कांग्रेस द्वारा रक्तदान शिविर के आयोजन करिन। जिहां रक्तदान शिविर म सैकड़ों युवा संग पार्टी कार्यकर्ता मन रक्तदान तक करिन। सीएमओ संग पांच सस्पेंड, भ्रष्टाचार के मामला म नगरीय प्रशासन विभाग के कार्रवाई। नगर पंचायत घरघोड़ा के तत्कालीन मुख्य नगर पालिका अधिकारी सीएमओ सुमित मेहता, इंजीनियर अजय प्रधान, प्रदीप पटेल, निखिल जोशी अउ लेखापाल जयानंद साहू ला निलंबित कर दिए गए हे। छत्तीसगढ़ म अगले 5 दिन तक भारी बारिश के चेतावनी। छत्तीसगढ़ म अगले 2-4 दिन म प्रदेश के कई हिस्सा म दक्षिण पश्चिम मानसून के आगे बढ़ाए के संभावना हे। राजधानी रायपुर संग प्रदेश के कई इलाका म बिहनिया बेरा ले ही बादल छाए रहिस। प्रदेश के कई जिला म गरज चमक के संग बारिश अउ हवा चले के संभावना हे। चरित्र शंका ला लेके रोज होवय लड़ाई झगड़ा, गर्दन म टांगी ले वार कर पत्नी ह पति ल उतारिस मौत के घाट। आरोपी पत्नी ओकर पति ऊपर शक करय, रोज लड़ाई झगड़ा ले तंग आके वारदात ल दिन हे अंजाम। मामला डालाबहरा गांव के, जिहां पुलिस आगे के कार्रवाई म जुट गए हे। छत्तीसगढ़ म 33,000 पद म भर्ती सेती मिल चुकी स्वीकृति, अब होही जारी। छत्तीसगढ़ के स्कूल मन म गुरुजी के कमी के अंदाजा लगाए जा सकत हे। रायपुर म 10 करोड़ के ठगी के मामला आघू आए हे, जिहां लालच दे के उधार म स्टील लेके गायब होइस। आकाशीय बिजली गिरे ले दू लोगन मन के होइस मौत। रायपुर, बिलासपुर संग कई जिला म झमाझम बारिश। छत्तीसगढ़ म मंगलवार के मझनिया बेरा ले मौसम के मिजाज बदले नजर आवत हे। लोगन मन अब उमस ले लीन हे राहत। रिश्वत लेवत इंजीनियर अउ सब इंजीनियर गिरफ्तार। एसीबी 35,000 घूस लेवत रंगे हाथ पकड़े। ठेकेदार ले निर्माण काम के बिल भुगतान के एवज म रिश्वत के मामला। रायकोना के शिवा साहू संग आठ आरोपी मन ला सरसीवा पुलिस करिस गिरफ्तार। क्रिप्टो करेंसी म निवेश कर रकम दोगुना कर धोखाधड़ी के मामला। जैजैपुर के कचंदा गांव म मिलिस चार आंख वाला दुर्लभ मछली। छत्तीसगढ़ के सक्ती जिला म एक अनोखा मछली मिले हे। छतराम केवट लगभग 2 महीना पहिली कचंदा बोरई नदी म मछली पकड़े गए रहिस, फिलहाल मिले रहिस। अब मछली कचंदा रहुइया महेंद्र करसा के पास हे। अवैध रूप ले ढाबा म रखे देसी प्लेन दारू बिक्री करोइया अउ जेल जाए के डर ले फरार आरोपी ढाबा संचालक ल करिस गिरफ्तार। त बने रहव हमर चैनल म। अब बिदा देवा, जाए के बेरा हो गए हे। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नावा नावा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।